हमारे गांव में भी है। बहुत अच्छे स्वभाव का है, बहुत सरल मन का है और एक बहुत विशेष प्रस्तुति इस कार्यक्रम की, आप समझ लेना, सर्वश्रेष्ठ प्रस्तुति मैं दे रहा हूं। उसके बाद मैं महाराणा प्रताप गाऊंगा। मैं निवेदन करता हूं, सभी लोग एक बार दोनों हाथ उठाकर पीछे तक विराजमान सभी बोलेंगे, बड़ी शीतला मात की। बहुत मुश्किल से जय बुलवाते हैं भाई साहब। क्या है? अरे आज मारो जीवड़ो, अरे आज मारो मनड़ो हुवो रे बैरागी, आज मारो मनड़ो, ए जी हुवो रे बैरागी। अरे उठे रे हवारणो बेगो रे जीवड़ा, अमल काळजे लागो। बजाए दोनों हाथ उठा के तालियां सभी लोग। तो आपके सामने समाज की वो सच्ची तस्वीर है जो आपके मिट्टी का लाडला बेटा भाई नवीन सैन पेश कर रहा है। ये जवानी में डूबी हुई काया बूढ़ी हो गई, हाथ पांव हिलने लग गए, तन तन में रोग व्याप्त समा गए, उसके बावजूद भी ये नशे को नहीं छोड़ पाया। एक बार तो तालियां बजा करके इस खूबसूरती का स्वागत करें। एक बार जरा जोरदार, जबरदस्त, और एक बार जरा जोरदार जयकार बोल दें। बोलिए अपने अपने माता पिता गुरुदेव की। अरे आज मारो मनड़ो, आज मारो मनड़ो हुवो रे बैरागी, आज मारो मनड़ो हुवो रे बैरागी। उठे हवारणो बेगो रे जीवड़ा, अमल काळजे लागो। तो बचपन में गलत संगत और गलत संगत के कारण से आदमी गलत संगति में फंस जाता है और धीरे धीरे लत लग जाती है। बहुत सुंदर लिखा है, सुबह सुबह उठे अमली आदमी, सुबह सुबह उठे, आपरी लुगाई ने हेलो करे के ए धरुंडी री माँ, अठी आ। लुगाई देखे कि भई पतिदेव उठिया, कोई काम बढ़ाओ, लोटो ले जार देवो। हाथ मुंडो धोई, दातण कुल्ला करी। तो बोले, अरे घरवाली ने, अरे घरवाली ने हेलो रे, घरवाली ने हेलो रे मारियो, घरवाली ने हेलो रे मारियो। देवे नी लोटो आगो रे जीवड़ा, अमल काळजे लागो। घरवाली ने हेलो रे मारियो, घरवाली ने हेलो रे मारियो। देवे नी लोटो आगो रे जीवड़ा, अमल काळजे लागो। जोरदार तालियों से सभी लोग एक बार। तो अब घराली दौड़ी दौड़ी जार लोटो देवे के दातण कुल्लो करी, मुंडो धोई। अब वो दातण कुल्लो तो कह ना करे, जो अमली आदमी आंख खुलती पाछो अमल इज दिखे। लोटो जोई आवे, झब्बा रे जेब में हाथ डाल सींतरी निकाले। अब देखे सुबह सुबह प्रभात रे वक्त में अमल ले लरार पूरो एकदम आपरी इच्छा हो जितो लियो। एक बार फिर लुगाई ने आवाज लगावे, बोले, हुणे, हुणे कोनी? बोले, अरे घरवाली ने, ताली बजाए तो आनंद आएगा साथ में। अरे घरवाली ने हेलो रे मारियो, घरवाली ने हेलो रे मारियो। अरे देवे नी छुट्टियों आगो रे जीवड़ा, अमल काळजे लागो। घरवाली ने हेलो रे मारियो, घरवाली ने हेलो रे मारियो। देवे नी छुट्टियों आगो रे जीवड़ा, अमल काळजे लागो। तो अब देखिए, अमली आदमी छुट्टियों मंगावे, छुट्टियों ले। घरआळी देखे कि भाई सुबह रो प्रभात रो वक्त है, बाहर जाए। मैं निवेदन करता हूं, सभी लोगों का ध्यान बहुत व्यवस्थित चाहिए। अमली आदमी हमेशा अमली आदमी की तलाश में रहे, जैड़ी संगत में वैड़ो फल है। अब वो गांव री गलियों में घूमतो फिरे, देखे कठी सभा म्हारे लायक जुड़ी उड़ी हुई तो जार नीचे बैठूं। और वो आदमी आपरे मायने रा लोग ढूंढ लिया करे हो, जैसा आदमी का स्वभाव होता वैसे लोगों को ढूंढ लेता हो। अब जार सभा जुड़ी उड़ी है और चार लोगों रे बीच में जा, वो देखे पहला तो ले रहा है, थोड़ो कोठो पूरो करणो, वो अठे कर लो। तो अरे जाए अमलों में नीचो बैठो, जाए अमलों में। अरे जाए अमलों में नीचो बैठो, जाए अमलों में नीचो बैठो। अरे गोडों बिच में माथो रे जीवड़ा, अमल काळजे लागो। जाए अमलों में नीचो बैठो, जाए अमलों में नीचो बैठो। अरे गोडों, अब अमली आदमी ने पूरो नी उग्योड़ो वे नी, जितने तक शरीर पाछो ठिकाणे नी आवे। तो वो आधो अधूरो चढ़ियोड़ो जार, होळे होळे जार नीचो बैठे और कीकर? अरे जाए अमलों में नीचो बैठो, जाए अमलों में नीचो रे बैठो। अरे गोडों बिच में माथो रे जीवड़ा, अमल काळजे लागो। अब एक आधी हथेली हो तो जीव भरे कोनी, और नीत पूरी लागोड़ी वेगो, जब तक मना नी करे तब तक अपने पीणो। तो अरे एक हथेली, बैठो, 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 बैठो। अरे एक हथेली, एक हथेली दूजी रे हथेली, एक हथेली दूजी हथेली। अरे गळियोड़ो अमल है, गळियोड़ो अमल कीकर पावे? यूं पाओ। अरे एक हथेली ने दूजी हथेली, एक हथेली ने दूजी हथेली। अरे तीजी पीवा लागो रे जीवड़ा, अमल काळजे लागो। एक हथेली ने दूजी रे हथेली, एक हथेली ने दूजी रे हथेली। तीजी पीवा लागो रे जीवड़ा, अमल काळजे लागो। आदमी ने लेणो तो होया करे, पर वो टिगड़ी मना करे, अरे ना ना, ठीक है, ठीक है, ठीक है, अरे थोड़ो थोड़ो लो, थोड़ो थोड़ो लो। तो के ना ना ना, ठीक है, ठीक है। मनवारां पूरी करावे सा। और बहुत लंबे समय तक जब आदमी पीता है, जब कमाता है तो धीरे धीरे कैसे भी गुजारा कर लेता है। और बुढ़ापो जब आवे तो बेटा भी देखे कि पिताजी रे पहला 2 तोला चाहिजतो और हमें 5 तोला चीजे, लाऊं कठूं। तो धीरे धीरे क्या करता है, देखिए। हे अरे गाडो बेचियो ने बळद बेचिया, गाडो रे बेचियो, दोनों हाथ उठा के। अरे गाडो रे बेचियो ने बळद बेचिया, गाडो बेचियो ने बळद बेचिया। हम घरे बेचवा लागो रे जीवड़ा, अमल काळजे लागो। अरे गाडो रे बेचियो ने बळद बेचिया, गाडो रे बेचियो ने बळद बेचिया। हम घरे बेचवा लागो रे जीवड़ा, अमल काळजे लागो। और पूरी जिंदगी अफीम के नशे में आदमी अपने स्वास्थ्य को बर्बाद कर देता है, परिवार को बर्बाद कर देता है, घर गवाड़ी को बर्बाद कर देता है। कुछ भी नहीं बचता, न तो स्वास्थ्य बचता है, न रुपए बचते हैं, न घर बचता है, न औलाद पास में रहती है। रोने के अलावा कुछ भी नहीं होता। और बहुत सुंदर लिखा है, अरे हाड गळे जरा मांस गळे रे, हाड गळे जरा मांस गळे रे, गिरने लगता है, तड़पने लगता है। अमल के अभाव में, अफीम के अभाव में दर दर की ठोकरें खाना शुरू कर देता है। और इसीलिए अरे हाड गळे रे मांस गळे रे, हाड गळे जरा मांस गळे रे। हम डगमग करबा लागो रे जीवड़ा, अमल काळजे लागो। हाड गळे जरा मांस गळे रे, हाड गळे रे जरा मांस गळे रे। हम डगमग करबा लागो रे जीवड़ा, अमल काळजे लागो। बहुत सुंदर भगवान की जिंदगी खत्म हो जाती है। सरकार नशा मुक्ति के कई कार्यक्रम चलाती है। मेरा ये प्रयास है कि सिर्फ भजनों में, जागरण में सिर्फ मनोरंजन ना हो। लिंबा साहब विराजमान है, जो कई समय से अपने पूरे जीवन में पत्रकारिता से जुड़े हुए हैं, समाज के कई विषयों को अपने कलम के माध्यम से छापते हैं। धुंधाड़ा के इस धन्य धरा पर हमने इस कार्यक्रम में एक ऐसा समाज को जगाने का ये कार्यक्रम प्रस्तुत किया है कि हम नशे से बचें, अपनी आने वाली पीढ़ी को संभालें। और युवाओं से आग्रह करता हूं कि ऐसा कुछ भी आपके जीवन में यदि शुरू हो गया है तो उसको यहीं पर खत्म कर दें। आपकी जवानी बच जाएगी, आपका परिवार बच जाएगा। और इसीलिए अरे कहत कबीर सुनो रे भाई संतो, कहत कबीर सुनो रे भाई संतो। ओ अमलदारो, आज का तो हुआ थारे। थोड़ो एक बार तो आ जाई। कहत कबीर सुनो रे भाई संतो, कहत कबीर सुनो रे भाई साधो। अमल राखजो आदो रे जीवड़ा, अमल काळजे लागो। आज मारो मनड़ो, आज मारो मनड़ो, आज मारो मनड़ो हुओ रे बैरागी, आज मारो मनड़ो हुओ बैरागी। थे हवारड़ो बेगो रे जीवड़ा, अमल काळजे लागो। हो जी। मैं चाहता हूं एक बार जोरदार तालियों से अभिवादन करें। ये है धुंधाड़ा की, आपके आंगन की तुलसी, जिसने पूरे देश भर में अभी पिछले दिनों पूर्वोत्तर भारत गुवाहाटी में जिन्होंने अपना इस कार्यक्रम की प्रदर्शन, अपनी प्रस्तुति दी थी। चाहता हूं जोरदार तालियों से अभिवादन करें आदरणीय लिम्बा साहब।